Thank you ma'am. Prayag queen. पूजा ना शाम को, तो अभी शुभ लाभ लिखाथे सब करा, देखो लिखा गे हे। यहाँ के राम राम, जय जोहार। अभी लक्ष्मी पूजा ना शाम को, तो अभी घर में तैयारी चलत हे पूजा के। अब अभी मैं थोड़ा से बाजार जात हँव, मैं अउ साक्षी। कतको कुछ ले रहे, कुछ न कुछ सामान खंग जाथे ना, आज के दिन तो बाजार जाना ही रहथे कुछ कुछ ले बर। तो अभी हमन जात हन, सामान लेके आथन, तब मिलथन आप मन ला। पूरा बाजार लगे हे संगवारी हो, देख सकते हो आज। कि नाचत लड़की मन ह साड़ी पहन के, अउ सुई से हमन पहुँच गेन। यहाँ से सामान ले डरेन हमन ह, यहाँ से कुछ पनीर वनीर लेके अभी दूसरा जगह जाथन। तो ना संगवारी हो, ये चीज़ मोला पहली बार पता चलिस हे। बोलथे कि ये मन तो हर साल आथे करके, लेकिन मोर साथ तो ये पहली बार होइस हे। हमन निषाद राज में ना ऐसे निषाद मन आथे, अउ का बोलथे, ऐसे जाली तोपथे, अउ ये चीज़ मोला पता नहीं रहिस हे, तो ये तो मोला पहली पता चलिस हे। बोलथे कि हर साल आथन हमन तो ऐसे करके, अउ काबर तोपथे मोला नहीं पता। अगर आप मन ला पता होही तो कमेंट में बताहू आप मन ह। मतलब शाम नहीं है, दोपहर है, 2-2:30 बजे है। तो चलो अभी रंगोली बना लेथन, शाम के ना मच्छर चाबे के बेरा हो जाथे, अंधियार घलो हो जाथे, वीडियो शूट करत नहीं बने। तो चलो पहली रंगोली बना लेथन, तब आप मन ला मिलथन। मैं ह रॉकेट अउ चकरी बनाहूँ, दिखत कि नहीं, फटाका टाइप, तेला बताहूँ। दोनों रॉकेट, ये चकरी अउ ये अनारदाना, ठीक है। लक्ष्मी पूजा के तैयारी चलत हे, ओकर से पहले अभी खाना पीना बनात हूँ मैं यहाँ करा, तो सब्जी बनात हूँ मैं करा। मटर ला तलत हूँ संगवारी हो, काबर कि आज हमारे घर पनीर बनने वाला है, मटर पनीर तो बनात हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग मीना सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, एक घ फिर से लक्ष्मी पूजा, दिवाली तिहार के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई, शुभ दीपावली। तो अभी हमन हो गए रेडी सब कोई, और अभी हमन जाथन दुकान, दुकान में पूजा करबो, ओकर बाद आके घर में पूजा करबो। तो चलो जाथन दुकान, मोर घर में सब कोई रेडी हो गए, मम्मी पापा मन ह। तो आप मन ला मिलात हूँ सबसे। मम्मी, मम्मी, तो जे का बोलथे, जो साड़ी ले रहे हो ना मैं ह, ओला पहिने हे माँ ह। देखो कैसे दिखत हे एकर साड़ी ह पहिने के बाद, तेला बताहू, ठीक है। दिखात हूँ आप मन ला, बैक से दिखात हूँ फुल लुक में आके, ठीक है। हाँ, तैयार हो गए हेवे। मैं आ गए हूँ दुकान, अपन दुकान में पहले पूजा करबो, दुकान में सब कुछ पूजा करबो, ओकर बाद घर जाके पूजा कर। आ भाई। तो मोर मम्मी अउ मोर पापा भी काम करत हे। चलो पहले पूजा कर लेते, पूजा करता मैं कर। प्रसाद बनाते। पूजा आई थी। सुना नहीं है। अब यार ये दे, सिरा गे। दुकान से पूजा करे के बाद अभी हमन आ गेन घर। अउ देखो संगवारी, हमर घर दिवाली के दिन मस्त जगमगात हे। नहीं है, देखो पीछू मन लाइट लगे हे अउ देखो मस्त अभी दिया विया जले हे, तेकर सेती मस्त जिगमिग जिगमिग करत हेबे। इकर फटाका चलावत देखो ना। तो संगवारी हो, चलो। तो चलो पूजा करथन घर में, चलो। संगवारी हो, देखो एकरा पूजा करे बर संदूक में पूजा करथन। आप मन पूछे रहे ना पिछले साल बहुत कमेंट में कि संदूक में पूजा करथो का? हाँ, संदूक में पूजा करथन। एकरा झाड़ू भी रखा गे नया वाला, अउ संदूक में भगवान मन ला रख देहन, फिर संदूक में ही पूजा करथन। तो चलो पूजा पाठ कर लेथन। आहा, ये तो मेरे को बहुत पसंद है। कलाकंद, कलाकंद मोला बहुत पसंद है। तो चलो पूजा पाठ करथन। आ राजा। लक्ष्मी पूजा के बाद आखिरी में नेंग मिलथे। तो thank you mummy, happy Diwali. तेल पानी निकलत मस्त ताजा ताजा, मैं पीऊँगा, मैं पीऊँगी। संगवारी हो, नारियल पानी बहुत सारा एकदम ताजा ताजा। नारियल पानी पिए से बुद्धि तेज होथे। हो, मोर भाभी अभी थोड़ा सा बिजी, हालांकि काम करत हे, तो अभी काम करत हे, अच्छा से फुर्सत में मिलाहूँ, अभी दिखा देता, ठीक है? अभी बस लुक देख लो कैसे तैयार हाँ, ये देखो भाभी अपन तीजा के साड़ी ला पहिने हे अउ मस्त दिखत चुप ले। धन्यवाद। ठीक है, तो मिलथन थोड़ा देर तो बाद। हीरोइन जैसन लगत है। ठीक है, पूजा करता हन ना, अब बड़का रील बनाबो, फोटो खिंचाबो, मिलथन, ठीक। हाँ यार, हैप्पी दिवाली चाची, प्रसाद ला है, का बोला, हैप्पी दिवाली। छुरी जलात हे, ये घुमाना रे ऐसे ऐसे, जब तक चार ठन ले एक साथ जलात हे। प्रसाद दे बर आहे, ये देखो, हैप्पी दिवाली आ। लात हो अपन ला। का भौजी, चक बम, एकदम फटाका आए, टर कई आहा दे। खुशी रह भौजी, तोर सबो मनोकामना पूरा है, जल्दी बुआ बना समझ ला। खुशी रह लाडो। देखो संगवारी, हमर लाडो तैयार हो गया मस्त, चंदा वाला टीका लगा। चश्मा लगा। ये अंधियार होथे नहीं कराना। ये देखो मोर लाडो। वाह, बड़ी मार रोक ना, बड़ी मार। ये दई। ओ दे, ओ कोसल पानी परे मोर। पाँव परना रे। खुश रह। जगमगावत हे का नोनी लोग, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। यही दे नांगोली संगवारी हो, कौन कौन जानथो? साथ बांटत हे एक एक करके। हैप्पी दिवाली बड़ी माँ। हाँ, उनका डरे नहीं देख। खुशी रह भौजी। 9:30 हो चुके हे संगवारी हो, अउ बहुत भूख लगत रहिस, मैं आज दोपहर में खाना नहीं खाए, तेकर सेती तो अभी मैं खाना खात हूँ। अकेला खाए में मजा तो नहीं आए, लेकिन का करबे, मम्मी मन प्रसाद बांटत हे, फिर एती ओती जाना रही प्रसाद बांटे बर, तेकर सेती भूख लगही, तेकर सेती खा लेथों मैं करा। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। रुक, सबको झन के वीडियो बनाते हैं। हैप्पी दिवाली बुआ। हैप्पी दिवाली भौजी। आज एक वीडियो बना। झुल्ली, हैप्पी दिवाली। अउ चाची अउ भाभी से मिला, नहीं मिला हो का, एक घाव मिला देथों। दे भाभी अउ चाची। अउ चलो, ये! संगवारी हो, अभी राकेट फटाका दिखाहूँ आप मन ला, राकेट। ओला कैसे फूलत हे, हमन आसमान में नहीं भेजन। अब हो गे संगवारी हो, अभी ना मंदिर जाबो, माँ काली के दर्शन कर लेथन। हमर टूरी गैंग, ये दादा, हाय, मोला अब्बड़ डर लगथे। हमर टूरी गैंग पहुँच गए हे, सबको दिखात हों, है ना? ते नहीं जास मंदिर? अच्छा, वो मन कहाँ है? वो वहाँ दे। अरे, देखे, मोला पता रहिस। ये देखो, मोर सहेली पूजा, गायत्री, काली। जय माता दी। संगवारी हो, हमन आए हन माता रानी के दरबार, मत चला। माता रानी के दरबार, अउ माता रानी के दरबार में आए बिना हमन दिवाली तिहार पूरा गाड़ी कर। ए दे, अब्बड़ उतलाइन हे, ओदे टूरा हा। कैसे हाथ में फेंकथो गा? ए दादा। अरे हो, देखे। अरे। कहाँ ले? अब्बड़ बेर ले फूटिस हे। तो संगवारी देखे तो आज के वीडियो ला, तो आज के वीडियो ला अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर।